ए बेटा सालू, लासी में नूण गेर के लइए, खेत में जांगा। ला दे आग, बढ़िया तरियां ला दे आग। ये लक्खड़। पकड़ाऊं थी मैं बाबू। के पकड़ाओ थी तू? तो के हो गया, पड़गी तो? के कहा तू पड़गी? अरे जिस दिन तै इस घर में पड़ी, उस दिन तै नुकसान पर नुकसान, नुकसान पर नुकसान करण लाग रही सै या। अरे तो के पटमेली पड़गी, लासी ए सै, खिंडगी तो खिंडगी, और घाल ल्याओगी। खामखा सिर पर चढ़ रही है इसके। तेरी तो आंखां पर पट्टी बंध रही है, तन्ने ना दिखता इस घर में के के होण लाग रहा है। जिस दिन तै इस घर में बड़ी सै ना, उस दिन तै छोरे की नौकरी छुटगी, उसका दिमाग तै वो पैदल हो लिया है। ना किसे तै बात करता, ना किसे तै बोलता। तू के चाहवै है, मैं इससे प्यार करूं, इसकी आरती तारूं? अरे कोई जी लेण दे इसने शांति ते भी, किमे ना धरया इकड़या में। अरे नू तो देख ले, छोरे की नौकरी छूट रही सै भिणोण, वो पहले सदमा में हो रहा सै, खामखा ए रोले कर कर के और उसने दूणा दुखी करण लाग रही तू। मैं दुखी कर रही हूँ? अरे दुखी तो या कर रही है, इसके दिमाग में कद बड़ेगा, हैं? लिकड़ क्यों ना जाती इस घर तै तू? तू क्यों मानने है किसे की? आज तै मानी हो तो आज मानने। तन्ने तो नुआ लागेगा मैं किसे की ना मानती, तन्ने जो होण लाग रहा है ना वो ना दिखता, या के के कर रही है इस घर में यो ना दिखता तन्ने कुछ भी। जा बेटा ना, और बात कड़े जागी, हैं? कित भेजेगा इसे भीतर, हैं? वो छोरा पहला ऐसा हो रहा है, इसकी वजह से, डंकनी की वजह से, तेरी वजह से हो रहा है, मेरा छोरा ऐसा हो गया। तो माँ मन्ने थोड़ी करया है किमे। अरे कुण लुगाई चाह्या करे अक उसका कारण उसका आदमी की जिंदगी खराब हो जा। मन्ने इसा कदे ना सोचा, ना मैं चाहूं। तू चाहवै है इस घर का मलियामेट हो जा और वो छोरा कदे खाट में तै ना उठे। देख लिया मन्ने तू के चाहण लाग रही, के ना। मेरी इसी कोई सोच कोन्या माँ, पर तन्ने मैं कितनी ही समझा लूं, तन्ने मेरी एक बात ना सुननी, ना मानना तू चाहती। तेरी सोच तो हमने बेरा के है, तन्ने तो म्हारी सोच पे पत्थर फेर रखे हैं। इब खड़ी खड़ी आंखां ने काढ दूंगी। के दीदे पड़ रही है मेरे, के ना काम कर ले, पड़े इतना दुनिया भर का। बेरा रांड कड़े तो म्हारे पल्ले पड़गी, निकम्मी। आगे के? किमे कई देर लगाए, तो हम तो नु कहते दुकान तक जा के आऊं। तो काम के है, काम बता ना। तो काम के हो था, ये पूछ भी नहीं सकते के? कितनी देर बाहर थे, तमने नु बेरा संग थारी रहती कोन्या। अपने घर आराम करया करो। फिर तमने उस चीज का ध्यान रहे है कि इस माणस की आसंग ना रहंदी? सारा ध्यान रहे मन्ने, उल्टा तमने ध्यान कोन्या अक इस घर में जो मेरे गेल सलूक होण लाग रहा। सलूक ने के तीर मार दिया तेरे? इंसान के बोलां तै बड्डी कोई तीर ना होती। अर थारी माँ के बोल ने तीर तै भी भुंडा काम करे। तेरा दिमाग चाल लिया के? थारी 24 घंटे या रामायण रह सै। अरे माणस का पहले दिमाग खराब सै, ऊपर तै आंधी उसका और दिमाग खराब करना शुरू कर देंगी। मैं तेरा दिमाग खराब करना ना चाहती, मैं तो बस नू कहूँ, बैठ के एक दिन अपनी माँ ने समझा दूँ। वा तो नू सोचे है, थारी नौकरी गई, या थारे के लिए जो भी हो रहा है, सब मेरी वजह तै हो रहा है। मैं इस घर में आई तो हो रहा है, नू थोड़ी होया करे। एक बात बताऊं, तमने सारे ने आच्छी ढाल बेरा है अक इसका दिमाग सेंटर में कोनी, इसके भड़क रहे सै, पर नहीं, जब माणस भूलना चाहो ना, उस तै वह बात दुबारी दुबारी याद आके ना उसका दूना दिमाग खराब करना। तमने भड़क दे के मैं भी राजी कोनी, मैं क्यों दिमाग खराब करूंगी? मैं तो बस बताऊं थी अक थारी माँ मेरे के लिए गलत व्यवहार राखे सारा दिन। और इसी कौन सी कमी छोड़ूं मैं? चलो नौकरी दिवाना मेरे हाथ में कोन्या, इब थारी तबीयत खराब है, मैं डॉक्टर थोड़ी हूँ, वो भी मेरे हाथ में कोन्या। घर की सुख शांति हाथ में है, वा कोशिश करण लाग रही हूँ, पर वा थारी माँ ने कतई ना भांदी, ना तो झगड़े चाहिए। घर में सुख शांति राखण की कोशिश करे तू, राखदी कोनी। 24 घंटे वह चै चै, वह चै चै। अरे एक तो ना मेरे पे निगरानी राखना छोड़ दे तू, ठीक सै? अरे मन्ने कोई एकला छोड़ दो, ना तो मैं किसे तै बोलना चाहता, ना मैं किसे तै बतलाना चाहता। मेरा पांडा छोड़ दो बस, जी लेण दो मन्ने मेरी जिंदगी। सही कहा है, सब ने नू लागे है, सबकी अपनी अपनी जिंदगी है। इन सब में किसी की जिंदगी खराब हुई तो मेरी हुई है। सबके में समेटण की जितना कोशिश करूँ ने, रेत की ढाल मुट्ठी तै उतना यो परिवार बिखरता जा। कुछ नहीं कर पा रही मैं अपने परिवार खातर, उसने जोड़न खातर। बेरा नी भगवान कौन सी परीक्षा लेवे मेरी तो। अरे गुल्लू। हाँ बाबू। बैठ। हाँ बाबू। नू कहूँ था, तू सारी हाण उदास रहे, ना किसे तै बोलता, ना चालता, ना टाइम पर रोटी खांदा। नू के काम चाल रहा है भाई? तो के करूँ बाबू, अर किस मुंह तै जाके उन तै बोलूँ? अर जो सारे मेरे ऊपर उम्मीद लाई बैठे थे घर के, सारे की उम्मीद पर पाणी फेर दिया मन्नै। किमे उम्मीद पर पाणी ना फेरया भाई, अर ना म्हारे दुख इस चीज। ठीक सै भाई, छूटगी, वो कर्म थे, अपणा हाथ का धंधा कर ले कोई चालू, ठा ठू के किते तै पैसे ला देंगे, अपणे आस्ते आस्ते दे देंगे। यो तो अपणा मन समझाणा बाबू, इतना नहीं देख लो, मेरे ऊपर कितना खर्चा लगाया है, पढ़ाया भी, लिखाया भी, बढ़िया स्कूल में पढ़ाया, बढ़िया कॉलेज में पढ़ाया, अर मन्नै के करया? किम्मे ना, के करया मन्नै घर खातर? कुछ भी ना करया। दुख तो आवे है बाबू, पर मैं ना चाहता था थम किते गूठा लगाओ, रपिये ठा के ल्याओ, फिर मैं किमे काम धंधा करूँ। पर मन्नै इतनी मेहनत करी थी, इस दिन खातर थोड़ी करी थी अक मेरा बाबू किते घर घर जाके ना गूठे लगावैगा। तो भाई, बा क्यों उम्र लिकड़ गई? अर यो लेण देण तो जमाना करता है, आपां कर लेंगे तो क्या हो जाएगा? आदमी की नीत साफ होणी चाहिए, किसे का लिया है तो उसका टाइम पे द्यां भी गे। इसमें बेइज्जती किते न किते मेरी तो है बाबू। तड़कै नै लोग के कहेंगे, अक छोरा तो घर ना बैठा है अर घर का खर्चा बाबू चलावै उसका। यो तो भाई हर एक माँ बाप का फर्ज हो सै। अर फिर मेरे के पांच चार बालक सैं भाई, तू एकला सै, अर तेरे पे खर्चा ना लाऊंगा तो किस पे लाऊंगा भाई? मन्नै तो बात समझ में आंदी कोनी बाबू थारी। तम क्यों बार बार में ये जिक्र ठाया करो? 24 घंटे ये जिक्र रह सै घर में। भाई माणसां में बैठ्या कर, बाहर भीतर आया जाया कर, मन और सा होगा, ठीक है? बस। और यो भी के करे भाई, झटका इसा लाग रहा है। मसे नौकरी मिली थी, वा छूट गई थी। आदमी पे जोर तो पड़े, जो कितनी सोचे है घर के बारे में। आ गया। तू एक बात बता मन्नै। के? नहीं, सुरजे का, वो छोरी का ब्याह था, ये 500-500 रुपये तू कन्यादान घाल है, शर्म आवै तन्नै? छोरी के भाग थे, पड़े थे गोज में, घाल दिए 500 रुपये, के मर गए 500 में? छोरी के भाग बनाण ती तू म्हारे भागां नै फोड़ दे। तन्नै बेरा है 500 रुपये कितने हो जाए? ये घर में क्यूकर रहां 500 रुपये, तन्नै बेरा लागना चाहिए इस बात का। तो किते बाहर नै किते कर काम में दिहाड़ी दप्पा, तू उठे तू जाण देंदी नै, किते देख ल्यूं फैक्ट्री सैक्ट्री में। उम्र के हो रही तेरी, ये धोले आ रहे हैं, ये बुढ़ापे में तू काम करेगा, किते चोट फेट लाग गई, ये खाट में सारी उम्र कौन भुगतेगा? वो छोरे का करती करती हार जाऊं मैं तो सब दिन, हैं? फिर तू भी एक हो जाएगा इसा ए। माँ, रुपये भेजे मेरे भाई। ये तो कम लाग गए इबकी बार। 5000 भेजे हैं माँ। मेरला भतीजा इस बार बीमार हो रहा था, एडमिट भी रहा है, तो इस कारण है ना भाई की तनख्वाह उसे में लाग गई थी। फिर भी बेचारे नै क्यूकरे करके 5000 तो भेजे हैं। ये 5000 में पुच्छड़ ताती कर लूंगी, हैं? के क्यूकर काम चालेगा? पूरा महीना काढणा है, महीना। 10,000 में भी मन्नै बेरा मैं क्यूकर काढूं थी। इब रसोई का खर्चा, दूध पाणी सब के मैं क्यूकर भरूंगी मैं यो? माँ, हर महीने बिना कहे अगला 10,000 गेर दिया करे। इबके बेचारा के मजबूरी हो रही है, तो मैं भी किस मुंह तै टोकूं उसनै? ना, उनकी मजबूरी तो मजबूरी, म्हारा कुछ नहीं है। इस बार थोड़ा कम खर्चा कर लेंगे। तेरी आदत सै, तू तो करेगी और कहेगी कि तेरे भाई नै रुपये दे कोन्या रखे, तू तो जिस बड़ा होगी ना उस बड़े रह जाएगी। वे नू कह देंगे ना, हाँ बाण, ये 10 रुपये सैं उन्हां में महीना काढ लिए, तू तो काढने तैयार हो जाएगी। बेरा तो हमनै ना, वो 10 रुपया महीना क्यूकर कटेगा बनोण? देख लो माँ। मैं क्या देखूं, देखना ही पड़ेगा इब तै। रसोई का खर्चा लिकड़ेगा इसमें तै, और साबत भी ना। आ जा है और सा मुंह लेकर नै, इतने रुपये दिए, इतने रुपये दिए। मन्नै नू बता तू, इस बहू के गैल क्यों लगी रह सै? अरे इसका एहसान मानण तै तो गई, उननै के गरज सै, महीने के महीने पैसे पहुंचाण लाग रही, किमे तनखा ले है तू उन पे? अर काम कर का उनका? तन्नै तो शुक्रगुजार होना चाहिए इनका। इसका शुक्र मनाऊं मैं, हैं? तू के चाहवै है? अरे जो नौबत इस घर में आ रही है ना, वा इसकी वजह तै है, इसकी वजह तै मेरा छोरा खाट में पड़्या आज, इसकी वजह तै नौकरी छूट रही है। और तू के चाहवै है, हैं? मैं इसका शुक्र मनाऊं? अरे इसके घर के ठीक भेजैं रुपये, उननै भी बेरा है या नाश की जड़ सै। इसकी वजह तै मन्नै किसे किसे का मुंह देखणा पड़ रहा है ना। मेरा छोरा 40,000 कमाया करता, बढ़िया तेरा जीवन काट रहे थे, पर नाश कर दिया इसनै, खा के मारने गया सब क्या इन्हें। अरे कोई बीरबानी इसी सै के जो नू चाहवैगी कि तेरा घर बर्बाद हो? या तो चाहवै है। हो, तू तेरी सोच नै बदल ले सैनी। तू अपनी सोच बदल, ठीक है? मेरी तो बदल रही सै। बदल रही तो तू इतनी बात तो ना कहे। मेरी तू बदलण ना देंदी। एक काम करे ना तू, या बहू तो मंगावै सै, एक दो महीने तेरे घर तो मंगा के देख ले। क्या थी मंगा लूं? हैं, बावली बूच सूं मैं। सब तो मैं सब किमे नाश तो इसने कर रख्या, रपिये मेरे घर के देवेंगे आड़े, क्यों? अरे, नाश तो तेरी इस जुबान ने कर रख्या है, ढूंढ। क्या ती कर रख्या है? मान जा, ठीक। मेरे धोरै बैठे क्या नाम का, लिकड़ जा, जा। लिकड़ जा, बस। हाथ जोड़े है। आवे, इतना तो भतेरा आवे है। गुल्लू। हाँ माँ। आ गया? के बताया डॉक्टर ने? बताण ने के बताओ था माँ, वह चेकअप करे इसने दो चार, बोले टेंशन ना लिया कर, हंसता खेलता रहा कर, दो चार गोली दी सुबह सांझ लेण खातर। बेटा, ये गोली लेते तन्ने कितने दिन हो लिए हैं? किसे डॉक्टर से, तू डॉक्टर बदल कर देख ले, किते तेरा आराम हो जा। जा, वा रे पोथी बांध दे हैं। डॉक्टर बदली के फायदा है माँ, इतने दिन हो गए इसकी गोली दवाई खाऊं, फिर उस दूसरे ही खाऊंगा, इतना इलाज वो चला होगा। हाँ बेटा, पर वही बात है, रुपया भी तो इतना लागण लाग रहा है, आराम दिख जाता है, रुपया ना दुख है। रुपया तो के सै, वो पहली कंपनी में जिसमें काम करया करता ना, हाँ। उड़े एम्प्लॉय का कार्ड बना है, जो उड़े नौकरी करे हैं, मेडिकल कार्ड। अच्छा। और खर्चा तो कंपनी वाले देंगे, इतना कौन ही। इसे वे खर्चा देणी हो, कार्ड बनाणी हो है, तो नौकरी तो क्यां ते काढे है, हैं? ठीक सै माँ, अगला अपने हाथ पां तो मारण लाग रहा है, डॉक्टर सै, करदा है इलाज हो, नू सै कोनी गोली देर फट देनी। फिर तू अपने बारे में देख ले, तू जब वो नू कहे है कि दिमाग ते टेंशन काढ दे, तो तू काढने की कोशिश कर ले ना, तू खामखा की क्यों टेंशन ले पाले बैठा है भीतर में? मैं तो भतेरी कोशिश करूँ माँ, अगर ना ल्यूँ टेंशन, पर कानदेखी कोनी भीतरला मानदा। बेटा, वो नू कहा करे ना, अपने दिल ने कितना समझा ले, तो समझाए सरेगी, नू काम ना चाले। के समझा ले माँ? बेटा, मन्ने भी दिखे, के तो तू देखे अर के तू अपने आप ने समझावा। वा हरिया बैठी है ना घर में, जब ती तो कती ठीक नहीं हुआ है। देख लिया मैंने ढंग, मैं तो ऐसा जी करे उसका घेटी में गूठा दे दूं। तारी ये तो बात सै, माणस नू थोड़ा ठीक होंदा लागे जिदे तारी ये चै चै खत्म हो। मैं तन्ने नू देख कर राजी हूँ के? नू बता दे, हैं? मन्ने बेरा है, मैं अपनी छाती पे क्यूकर फूक रही हूँ ना धर रही सूं। ठीक सै, तू एक तो नू इतनी ऊंची ना बोले और मेरे कानां में लगे ये, ठीक सै। अच्छा, ठीक सै, आगे तो ना बोलूं, तू आराम कर ले, जा। नू लाग जा माँ तड़के पहली दम। सुना के? आ गई? बना रखा तो घाल दे, गोली ले ली। हाँ, रोटी बन गई। क्या बोला डॉक्टर? के बोला था, उसकी वही बात। वह बात तो साची होंगी ना स्याणा। देख, गोली है ना, आदमी का शरीर में दिमाग गेल 20% असर करया करे। इब तम खुद खुश ना रहोगे, भड़क में पड़े रहोगे, तो क्यूकर गोली असर करेंगी? हाँ, तो रहण लाग रहा यार खुश, और कुकर होया करे खुश, कोशिश तो करने लाग रहा हूँ अपनी। अच्छा, किसने झूठ बोलने लाग रहे हो? मन्ने सारी समझ में आवे अक मेरा आदमी का कितना दिमाग खराब रवे है, और किस बात पे। अक म्हारा घर पैसे की तोड़ी है, कोई नौकरी करणी है कोन्या। देखो स्याणा, जब तक ताम मेंटली स्टेबल ना हो जाते, मैं नौकरी कर लूँ, मेरी डिग्री कद काम आऊंगी? तेरा दिमाग खराब हो रहा है के? साफ साफ नू कह दे ना, मारना चाहूँ तने। अरे साबित के करना चाहो तू? तो किसी बात करो, मेरी नौकरी करण थारा मरण का के ताल्लुक? मरण का ही ताल्लुक सै। अरे लोग के कहेंगे, अक इस पर कमाया कोन जांदा, लुगाई की कमाई खावा है, या ये साबित करना चाहती होगी, अक निकम्मा सै, यो निठल्ला बैठा है, इसका बस का किम्मे कोनी। मत सोचा करो इतना फालतू, लोग म्हारा खाण ने ना घेर के जावे, म्हारा घर हम दोनों चलाना है। मेरा घर मैं अपना आप चला लूंगा, लुगाई सै, लुगाई के दायरा में रहा करे। ये बात करके फिर ये उम्मीद भी रखा है कि यो ठीक होगा। ठीक सै बाबा, कोना कहती मैं नौकरी की, कम से कम इतना छो तो मत ना करे, तेरी सेहत का अच्छा कोना यो व्यवहार। मैं राजी कोनी, तम करवाओ मेरे पे, बुलवाओ हो ऊंचा। ठीक सै, तम जाके बैठो, मैं रोटी ले आऊँ, गोली भी लेकर आऊँ। ये भी ले आवेगी ना, पर नहीं, अगला का दिमाग की दही नहीं कर लेना, इतना मजा कोनी आंदा तमने। अच्छा तो शांत भी हो जाओ। कमी तो मेरे में, बेरा तेरा आदमी किसा है, किसा इसका दिमाग चाल रहा है, फिर भी बोले बिना ना रहा जाता मेरे पे। हेलो। हाँ भाई। जमा सुन्ना हो रहा है भाई। के सुन्ना हो गया? और सुन्ना कोनी हो रहा है अभी तू? एक्टिव रहा कर थोड़ा। अरे यार एक्टिव और के डांस करके दिखाऊं इतना? अरे डांस डूंस वाली एक्टिविटी करा तो और तावली ठीक होगा। के थारा सारे का बोला ठीक, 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 ठीक सूं मैं यार, और कुकर ठीक होया कर माणस है। किम्मे ठीक कोनी भाई तू, और बेरा तन्ने भी है, अक मैं ठीक कोनी, बस हूँ दिलासा देण ला रहा है। तो एक बात बता नी, के करूं भाई? के करेगा भाई, जो मन्ने कही थी तेरे ते, वो काम तो तन्ने करया कोनी। के कही थी तन्ने? अरे मन्ने कही थी कंपनी में जगह खाली है रे। अरे एक बात बता ना, तन्ने तो कह दी बोले इंटरव्यू दिया, इंटरव्यू दिया, कुकर इंटरव्यू दिया हूँ, हैं? चल तेरी बात मानण की है भाई, कोना दिमाग संतुलन में रहंदा। बेरा है मन्ने भी, अक मैं गलत करी जाऊँ, और क्या ते ऊंचा ऊंचा बोलण लग जाऊँ। मेरे ना खुद का शरीर आपा में कोन रहंदा, पाछे ओ दुख तू के कह गया। भाई, बाहर भीतर जाएगा ना, नौकरी करेगा, अपना आप ठीक हो जाएगा। अगर में टैलेंट सै तू करया हुआ इंटरव्यू भाई। देख मीता, मन्ने तो लागदा कोनी भाई, वो सही टाइम सै इंटरव्यू देण का, ठीक है। और हमारे घर के दुखी हो रहे मेरे तै, वो तो मन्ने झेलना है, क्या थे उनका तो के लागू हूँ भाई मैं। झेलण की बात कोनी भाई, अगले काम लेंगे और तन्ने काम करणा आवे, ठीक सै। मन्ने तो मेरी हालत ठीक लागदी कोनी भाई अमित, अगर मैं इंटरव्यू देऊँ और डॉक्टर कै चाल, चाल मेरे गेली। अरे डॉक्टर कै चाल पड़ूंगा, पर मन्ने ऐसा लगा तेरे डॉक्टर वाली बीमारी सै कोनी यार। मीता, तेरे कहण पर मैं आ गया भाई, के चाहो तू? कौन सो आंधा के तन्ने आड़े बैठ्या? साफ साफ बता दे भाई, मैं तो खड़ा होके चल्या जां घर ने। बस ये तेरी दिक्कत सै, किसे तै बोल के राजी कोनी। चल मैं तो डॉक्टर कै चाल पड़ूंगा तेरे गेल। भाई क्यूँ खाण ना हो तू? चल यार मीता, बकवास ना करे। बकवास भी मैं करूँ हूँ। आडी बात करी जा 24 घंटे। 2 मिनट असली बतला लिए। सुणै है के? पाणी लाइए। लो। ले, सैलरी मिली थी, कढवा लिया हमारे सारे। ठीक हो गया, ले आए। ऊँ भी घर में कैश कती खत्म हो रहा था। हाँ, वो तो सही है। एक बात और सुण, कल बखत तैयार हो लिए, भिवानी चालां, किमे सामान लेणा हो घर का, तेरा किमे लेणा हो, तो मन्ने बता दिए कल। कदे महीना के बीच में दुखी करे मन्ने। वा बात तो आपकी ठीक सै, पर मन्ने एक बात और करणी है आपसे। बता। मैं इब शालू तै बात करण लाग रही थी। ये फोन आ रहा था के? हाँ। के कहे? रोण लाग रही थी बेचारी, आखर दुखी हो रही है। थमने भी बेरा है, कितनी मुश्किलां का सामना करना पड़ रहा है उनने। इब सब तै करीबी दोस्त भी आप ए हो उसके, और पहला भी आप ए थे। तो फिर के चाहो तू? मैं तो नुए चाहूँ हूँ, अपना खर्चा तो अच्छी तरियां चाल ही रहा है, और जे एक दो सैलरी हम उन तै दे भी देवांगे, तो भी अपना तो सही ए चालेगा। अच्छा, तू नु चाहो कि एक दो सैलरी तो दे दें और वो ले लिया गोलू? देखो, अगर आप डायरेक्ट दोगे तो के बेरा वो ना भी लेवे, पर कोई भी बहाना बना के ने मदद के तरीके ते दे दो, शालू भी दुखी ना होवेगी। बेरा है, वा भी कती एक एक रुपये की मोहताज हो रही है, और मेरे पे उसका यो दुख देख्या नहीं जा रहा। वा बेचारी किस तै कहवे, किस तै ना कहवे, मेरे तै भी बतावे ही थी। मदद तो खैर उसने ना मांगी, पर मैं भी तो उसकी भीतरली फीलिंग समझूं ना। अरे ये बात तो मैं भी समझूं हूँ, पर तू गोलू ना जानदी, वो ऐसा माणस है, एक टाइम भूखा रह सके है, पर किसी की मदद नहीं लेगा। तो यही बात तो मैं आपने कह रही हूँ, वो मदद मांगे कोनी और थम करो कोनी, नू के काम चालेगा? तो पागल हो, इतना समझाण लाग रहा हूँ, के करण लाग रहा हूँ मैं? यही बात बताऊँ हूँ, अगर मैं उसने रुपये दूंगा ना, तो नु सोचा मेरी गरीबी का मजाक उड़ावे है। अच्छा, फिर के करया जावे? उसका तरीका थोड़ा अलग है। कुछ तो हल निकालना ही पड़ेगा। कुछ तो दे, वो तो ले कोनी रुपये, ठीक सै। और तन्ने शालू तै बात करनी हो ना, सही है, उसने दे दे। हाँ, फिर नू कर लेवां। हाँ, तो अपना बात कर लिए। ठीक सै। ठीक सै ना? हाथ मुंह धो लो, मैं रोटी लगा दूँ आड़े। हाँ, ठीक है। काजल है। हाँ। क्या कर लाग रही है? कुछ ना, लासी लूसी धरी है, काम निपटाया है। देवर कित है? भीतरे है। बात करनी थी मन्ने। अच्छा। सुनोगे? हाँ। चलो अरे। राम राम भाभी। राम राम देवर, राम राम। बैठ जाओ। हो लिए तैयार? हाँ भाभी, हो लिया। के काम आए थे? हाँ, काम था देवर। बताओ फिर भाभी। देवर, तमने तो बेरा है जो हालात म्हारे चाल रहे हैं, पर इब है ना, ऊँ देखा तो ऐसा लागे है जण दिन सुधर जाएंगे। म्हारी जितनी भगवान ने परीक्षा लेनी थी ना, वा ले ली। आज चेकअप करवा के आए, मैंने रिपोर्ट देखी है, 70% सुधार हो रहा है इनकी मानसिकता में। अच्छी बात है तो फिर। और फोन पे बात करते सुने मन्ने किसे ते, ये तड़के इंटरव्यू खातर फेर जाऊँ। मैं नू ना चाहती, हाँ, इब जाके एक और रिजेक्शन फेस करे और फेर हालत खराब हो इनकी। अर देवर, जब ऐसा कुछ होया ना, इनका तो मरी पेंडा छूटेगा, मेरा घर कति खराब हो जाएगा। तो फिर बताओ भाभी, मैं क्या मदद करूं? अर मैं तो उसने कहूं था, अक भाई वो ठीक हो जाए, मैं फिर कर लिए। समझाण ने तो हम के बेरा के के समझावे हैं, पर आज ती उसने समझी है कोई बात? अपने मन की ये करी है जो करी है। और जब उसका मन है, नौकरी करना चाहवे है, तो कर लेण दो। बाहर जावेगा ना, 30% हेल्थ तो जब ठीक हो जाएगी। यही बात तो है काजल। अर देवर, जबे मैं थारे धोरै आई हूँ, देखो, कंपनी में थारी तो उठ बैठ भी है, हैं? बड़े बड़े आदमी ने जाणो। मैं बस इतना चाहूँ, तड़के इंटरव्यू खातर जावे ने, तो कोई इसी बात ना हो उड़े। जे इंटरव्यू में इस बार पास हो गया ना यो, और नौकरी मिल गई, फिर इसकी चिंता आप आप खत्म हो जाएंगी। बस इतनी चीज की तो भड़क है। घर में गरीबी आ रही है, पैसा कोन्या, उधार किसे पे ले ना सकता, जब ये मिट जाएंगी तो डॉक्टर की जरूरत कोनी इस आदमी ने। भाभी देख, जो तू कहना चाह रहा मैं समझ गया, मैं वो काम करना ना चाहता। तो उसने बेरा पट गया ना अक इसने सिफारिश लगाई है। कौन बतावैगा? आप ही तीनां ने बात का बेरा। अर जे एक बात बताओ, जे काम होए बाद बेरा भी पाट गया, तो जब तक तो वो ठीक हो लेंगे, उनके दिमाग में भी तो नी बात बड़ लेंगी अक मेरे भले खातर ए करया था, जो भी करया था। वो इस चीज ने कोनी समझदा। देवर, फिर के चाहो, वो मर जा घर में तड़प तड़प के, हैं? दोस्त हो तुम। ठीक सै भाभी, कर लूँगा मैं बाद में, ठीक सै? हाँ, बस मैं इतना चाहूँ, अब तड़कै घर आवैं ना वे, तो राजी खुशी आवैं। राजी खुशी आऊँगा, नौकरी लाग के आऊँगा बस। ठीक सै, मैं भी चाल। चाय पानी पी ले। ना, ना, इबे क्यूकर चालै, बैठ, मैं चाय बना दूँ। ले, मैं जाऊँ, चाय पानी पी ले तुम, हैं? काजल, देख, यो तो है पागल, मेरी सासू ने जाणै है ना, मैं बिना बताए आई, वा इबे इतनी सुणावैगी मन्नै। ठीक सै, अच्छा। फिर कोई आऊंगी, हैं? कड़ै गई थी महारानी? काम गई थी माँ। अच्छा, बाहर के काम करती हांडै अर घर के काम तेरा बाप करेगा? यो सारा खिंडा पड़्या अर मैं मरगी थी, हैं, जो तू काम करती हांडण लाग रही है। किन चक्करां में चाल रही है तू? माँ, किसी बात बोलण लाग रही है तू? चक्करां की के बात है? बताण तो लाग रही कि काम था, ज्यां तै गई थी, अर इतनी देर तो मैं ला के भी ना आई, जितने उलाहने तन्नै मेरे ते दे दिए। बता दे राजी राजी, के काम जा रही थी, हैं? माँ, क्यों कलह करे है? कह तो दी काम कर लूंगी, काम ते मतलब है। भाई रोई, मैं कलह कर रही हूँ, हैं? मैं कलह कर रही हूँ। माँ! हैं? माँ! के चाहो तू, हैं? मतलब मेरा छोरा बीमार है, तो तू बाहर धक्के खांदी हांडेगी, हैं? के टूणे करवाती हांडै तू? हरामजादी, तो बता देगी, हैं? ऐसा कुछ भी ना, मैं तो देवर मीत होर कै गई थी। के करण गई थी उनकै? हैं? के करण गई थी उनकै? ये तस्वीर मन्नै भावै, तस्वीर मन्नै भावै ना, घेटी में दे दूंगी ना मैं। तेरा बेटा तड़कै इंटरव्यू खातर जागा, उस दिन न्यू कहण गई थी, उसकी सिफारिश लगवा दे। अच्छा, तू करती हांडै ये सिफारिश आले काम, हैं? अरे नाश तो तन्नै, नाश तो तन्नै करवा रखा है। और तू क्या सोचा है, हैं? तू नौकरी लगवाओगी उसनै, तेरे कहे पर उसनै नौकरी मिल जाएगी? माणस खाणी तू, तू पहले नौकरी नै खागी, हैं? अरे इब तू सोचा है, तेरे कहे तो उसनै नौकरी मिल जाएगी? चाहो के तू? माँ, बस के चाहो है? न्यूए गई थी मैं, और किमे भी काम ना था, चाहे तू पूछा उसकी बहू मैं तेरे करे ना मैं ढकती, हैं? तेरे करे ना मैं ढकती हांडूंगी बे। तू के करे अर के ना करती, हैं? मुंह फूक जाती। और जे सुन ले, ये टोणे टोटके जो मेरे छोरे पै करे, वो पहले ही लोट रहा खाट में। और जो तन्नै ये किमे भी हो गया ना मेरे छोरे का, एक सेकंड तेरे घर में बर्दाश्त नहीं करूंगी मैं। सोच लिया? बेहूदी, तन्नै खा लिया खोपरा मेरा, छाती में रात गेर रखी तन्नै मेरी। हरामजादी तू, मरती ना रांद कटे तेरी। के चाहो तू? क्या हो गया? के चाहो? मन्नै साफ साफ बता दे ना। के बात होगी? हैं? बात भी मैं बताऊं इब तेरे तै? अरे तू घर घर जाके न्यू भी कहण लगी के अक मेरे धणी की सिफारिश लगाओ। ये लोग सिफारिश लगावेंगे जद मैं कामयाब होऊंगा, हैं? मैं तो किमे ना कहंदी किसे नै, क्यों गेल पड़ रहे हो सारा खानदान मेरे? गेल हम कोनी लाग रे, गेल तू लागी, वो भी मेरे। मन्नै न्यू तो ना बेरा अक तम सारा खानदान मेरे बारे में के सोच राखो, पर मन्नै इतना जरूर बेरा है, मन्नै आज तक जो भी करया ना, इस परिवार की थारी भलाई खातर करया है। पर बेरा नी, फिर भी मेरा हर करोड़ा गलत क्यूकर साबित हो जाए? करे है तू गलत है। अरे कौन से अच्छे काम करे हैं, तन्नै नू बता दे ना, कौन लुगाई इसी हो है जो अपणे धणी की नाकामयाबी के चर्चे सारा गाम में करदी हांडै है? मैंने ऐसा कुछ ना करया। क्यों ना करया? दाऊ सुणी है मन्नै, जो तू नीचे कहण लाग रही थी ना माँ तै, सारी सुणी है मन्नै। हाँ, तो के हो गया? अगर कोई अपना अर उस पर मदद मांग ली तो तेरे खातर करया होगा ना। मन्नै तू नौकरी करण ना देता, खुद इब जिस हालत में है, तन्नै जाते क्यूकर नौकरी मिल जाएगी? क्यों करूं मैं? क्यों करया यार तन्नै मेरे खातर है? और किस खातर करूं? आदमी है तू मेरा। ये घर में टोटा हो तो मेरा होगा, नफा होगा तो मेरा होगा। इतनी मेहनत मन्नै नुए ना कर राखी अक मैं किसे की भीख में दी ओड़ी नौकरी करूं। मन्नै जो ठीक लाग्या वो मन्नै कर दिया। इब आपके समझ में आओ तो नौकरी कर लो, ना तो खुद नै आड़े परेशान करी जाओ रोज, ठीक है? परिवार भी दुखी हो जाएगा तमने देख के, और खुद तो होए हो। रहण दे, इसी परिवार की चिंता होंदी ना तन्नै, तो इसे काम में ना करे तू। पहले तो उस अमित धोरे जाऊं, उसतै बात करूंगा। के जाओगे? अगला ड्यूटी पर जा लिया, उसकी बहू है घरां, उससे के कहोगे जाके? फिर इब नहीं तो तड़कै ठा होगा। पर तू मेरी एक बात सुन ले, अपना बैग कर ले पैक, इसी लुगाई की मन्ने कोई जरूरत कोनी। ठीक है, ना जरूरत है तो, मैं भी सफाई देती देती छक गई सबने। हाँ तो जा ना, कई बार तो मन्ने इसा लागण लाग जा, माँ सही कहवै है। हाँ भाई, आ जा लोकेश, बैठक बैठा हूँ, आ जा। एक बात बता। बोलो, सुना दे भाई। के सुनाऊं भाई, तन्ने शर्म ना आई? या उम्मीद ना थी भाई अमित तेरे तै। भाई साहब, मन्ने कर के दिया, क्यों इतना भड़क रहा तू? इब या भी मैं बताऊं तेरे तै, तन्ने दाऊ नू बेरा अमित, मैं किसी का स्यान नहीं धर सकदा, पर तन्ने के करया भाई? इब तू सिफारिश लगाओगा जद मैं नौकरी करूंगा के? भाई गोलू, इसी कोई बात कोनी। रहण दे भाई, रहण दे, मन्ने सारी बात का बेरा पट गया, ठीक है? उस तै तो कह आया हूँ, थारी दोनों के रह मिली थी ना, उस तै कह आया मैं, वा तो चली जागी अपने घर ने। और तेरे आगे हाथ जोड़ूं भाई, तेरी मेरी राम राम आगे तै। गोलू भाई, तू के करण लाग रहा यो? तन्ने दोस्ती खराब करी है भाई, ठीक है? और पहल तन्ने करी है, मन्ने ना करी। किस किस तै राम राम करोगे? सारे गाम तै, सारे समाज तै मुंह मोड़ोगे के? तू डट जा, हम बात करण लाग रहे हैं ना। पर क्यों? इनने भी तो बेरा लागना चाहिए ना। हर जगह ये ठीक ना है, हर जगह इनका अभिमान ना जीत सकता। किते किते तो इनने भी समझनी पड़ेगी। गाम की गेला चालना पड़ेगा, समाज की गेला चालना पड़ेगा, और कम से कम अपनी घरआली गेला तो चालना ही पड़ेगा। पर आप तो उसने कुछ समझते कोन्या। वा बेचारी घर क्यां की, आपकी, समाज की, गाम की, अपने पीहर आले की, सबकी सुने जावे है। इन्हें कोई मतलब है कोन्या उससे। इसने तो बस नू है, 2 साल हो गया आपकी नौकरी छुट्टे, नू बेरा है घर में नमक मिर्च कित तै आवे है, कित तै नहीं आता। उसके पीहर तै आवे है सब किमे। दिमागी इलाज चाल रहा है आपका। बेरा कित तै आवे रपिये, घर में खर्चा होवे है, कित तै आवे रपिये। और फिर इनने जॉब खातर भी ना चाहिए कोई सिफारिश। वा बेचारी हांडे जाओ पागलां की तरियां अपनी चप्पल घिसाती। अर ये या तो घरां बैठ जावेंगे या सूट बूट पहर के चाल पड़ेंगे बस। हर एक काम इतनी ईमानदारी ते भी ना होया करे, और हर एक काम में स्वाभिमान भी ना लाग्या करे। कुछ कामां में हर एक इंसान की मदद लेनी पड़या करे। और इन्हें तो आप फिर भी अपने भाई मान्या करते, जे इनकी सिफारिश लाग भी जावेगी तो दिक्कत के है? उस लुगाई की घर में भी इज्जत कोन्या। अपने धणी के ऊपर होया करे कि वो अपनी लुगाई की घर में कितनी इज्जत करा रहा है। जे धणी इज्जत करेगा ना, जबे सासू सुसरे, घर परिवार आले, गांव आले जबे जानेंगे उसने, ना उसने कोई ना जाने। अरे भाई, मैं तो नाट गया सिफारिश लगाण तै, पर भाभी ने इतनी रिक्वेस्ट करी मेरे तै, फिर मैं क्या करूं भाई? और रिक्वेस्ट भी तो साच लिए करी है, रिक्वेस्ट के झूठी है? जब न्यू बताओ, जो लुगाई चार दीवारी में रह के ने अपने आदमी ने न्यू देखण लाग रही है कि वो तो दर दर की ठोकर खाण लाग रहा, सही है, ठोकर खा के आ जागा, उसने दो रोटी मिल रही है, बात खत्म। वा तो है आच्छी, वा इनके खातर है सती सावित्री। लेकिन जो लुगाई अपने आदमी गेला पां तै पां भिड़ा के चालना चाहवे है, कुछ काम करना चाहवे है, वा बदचलन, वा बुरी फिर, है ना? या सोच तो सुधारनी पड़ेगी आपने। अरे भाई साहब, इब आपकी चाहे कोई बात मानो और चाहे ना मानो, पर मैं आपके सारे फैसले के खिलाफ हूँ। आजा भाई अमित, आजा। बाबू। आज की लाल राजी हो रहा है, वो बन गया काम? बन गया बाबू, हो गया इंटरव्यू क्लियर। चलो भाई, ये तेरी खूबात है सारी। मेरी खूबात कोन्या बाबू। तो? खूबात तो सारी इसकी है। और मैं तो बाबू इसने गलत समझा करता, मैं न्यू सोचा करता कि लुगाई की कमाई तै घर थोड़ी चाल्या करे, पर मैं गलत था बाबू। तमने बेरा है, इस घर का खर्चा कड़े तै चाल्या करता? बेरा तो भाई सारा है, फिर करूँ के, मैं मजबूर हो रहा था। क्यां की मजबूरी सै, हैं? इसे लाले पड़े थे के? अरे ओ गुल्लू, सुन बेटा, ये बढ़िया सी तन्ने नौकरी मिल ली है ना, इसके ऊपर ना ठोके कि इसकी वजह तै तन्ने नौकरी मिल ली है, समझ गया? या तो पहला ही नाश करणी थी, अर इब्बी भी नाश करके धर देगी। अर मेरी माने ना, इतनी नौकरी नाकरी के चक्करां में तै इसतै दूर राख। बस, घणे दिन हो गए तेरी सुनते सुनते। मैं तो मान ले जाण दे, कोई बात कोनी, क्यों बहू आगे इसकी बेइज्जती करी, फिर तू टिका कोनी इतने। मैं ना टिकती, इसकी फेर नजर लागी तै, शनि तै भी भूंडी नजर लागे सै इसकी। ग्रहण है या घर में, ग्रहण। अरे ग्रहण या बहू कोनी, इस घर में ग्रहण सै तू। और तेरी या काली जुबान है। हाँ, मेरी काली जबान है, काली जबान तो इसकी थी, वो दिखी कोना थमने, और कर लिया ना काबू में। के चक्कर चला रही है काली जबान थी इसकी? हैं? कौन से टोरे डाल रही है इस घर में तू? कौन से छाणे छप्परां धोरै जाया करे बेहया? किसे ने कोई काबू में ना करया माँ, ठीक है, सारे नाज खावां, गोबर कोई ना खांदा। सच कहोगी ना, वा मानी भी जाएगी, कोई किसी के बहकाए में आके राजी कोनी। या यार सच कह है। अरे, मेरा सा जी करे इसने। मैं नू कहूँ तू एक ओर ना हो जा। इसकी मन्ने अपनी बेइज्जती करावे। मन्ना इसकी बात मैं भी कहूँ। अरे भेणो, मन्ने नू तो बता दे, जित तेरे छोरे की नौकरी छूटी, इस बहू ने तेरा ढूंढ चलाया सै, और तन्ने ये शुभ लागे है। इसने असल बात तो बताऊं माँ, ये घर में लक्ष्मी क्यां तै कोनी आई, क्योंकि या घर की लक्ष्मी है। जब आप इसे की इज्जत नहीं करांगे तो अपना घर में कुकर लक्ष्मी आ जाएगी, नू बता ना। यार लक्ष्मी। रहन दे माँ, बस बता दी है। डटे ना जा इस पे। बसा ले ताई घर ने इसने। तू तीसरा तेली कौन है हमारे घर में बोलण का? के बात है? माँ हम बोलांगे जो बोलांगे, तू तो लिकड़ आड़े तै। सुने। सही कहण लग रहा माँ, ठीक, इसका चालण की कोई जरूरत ना है। या सारी मेहरबानी इसकी और उसकी दी होड़ी है। हाँ, जो नौकरी पर सै ना, यही ने की मेहरबानी सै। हाँ, मैं गलत हूँ। गलत है तू सै इस घर में। वाह ठीक है, तुमने वाह ठीक लागे, मैं गलत लागू। ठीक, मैं छोड़ के चली जा घर ने। घर छोड़ के जाण वाली बात के है माँ, तू समझण की कोशिश कर ना। समझ रही हूँ और समझ लिया। या नू कोन्या समझे भाई, मन्ने बेरा है इसका, इसका इलाज यो सै। तू एक काम कर, अपना झोला ठा और बग ले आपका गाम। तू इस छोरे का ढूंढ बसण कोन दे। ना बाबू, यो फैसला थारा ठीक कोन्या। हम तो नू भी ना चाहवां अक तम माँ पै हाथ ठाओ। माँ खुद समझ जा तो ठीक है, और जब माँ इस घर तै चल जाएगी, फिर के बचेगा? नू कहा करे, जिस घर में माँ बाप का साया ना हो ना, उस घर में सुखी दास होया करे। और यो घर जोड़न खातर तो इतनी मेहनत करी है, अर जै यो बिखरण आए है, फिर तो सारी मेहनत बर्बाद गई ना। देख लिए विचार इसके, हैं? और तू इससे ना नू कहवै सै कि यार अशुभ सै हमारे घर खातर। अरे जी, छोरा राजी सै घर बसाण खातर, यो अपनी गलती की माफी मांगण लाग रहा है, तो तेरे भूसे में के बड़ जाए इसमें? मन्ने माफ कर दे शालू, मन्ने तू के समझी थी और तू के निकली। मैं तन्ने इस घर का ग्रहण मानू थी और तू तो हीरा लिकड़ी हीरा। आज ये सब मेरे खिलाफ खड़े हैं और तू एक घर में इसी है जो मेरी मेर लेवे, मेरी कदर करे है। मन्ने माफ कर दे, आइंदा इसी गलती कोई भी नहीं करूंगी। और तू मेरी बेटी बनकर रहोगी इस घर में। मन्ने माफ कर दे बेटी, मन्ने माफ कर दे। माँ, तू इस तरह हाथ क्यां तै जोड़ै है? कोई पाप थोड़ी कर राख्या है। अर म्हारा टेम खराब था, ठीक है, उस सिचुएशन में तमने जो ठीक लाग्या, वो थारे पे हो गया, इसमें माफी की कोई जरूरत कोनी। गलती तो मन्ने करे राखी है शालू। बस तो माँ, इब उन्ने बातां दोबारी दोबारी दोहराओगी के? चल, इब तो नौकरी लग गया छोरा, किमे मीठा माठा बना। आजा। मिठाई आजा, मिठाई भाई।